सुप्रीम कोर्ट पंजाब ऐं खैबर पख्तूनख्वा में चूंड की तारीख़ लाइ सियासी पार्टीज़ खे मुशावरत करण जो हुकुम ॾेई छॾियो। सियासी पार्टीज़ जे वकीलनि खे पंहिंजी क़यादत सां मुशावरत करे 4 वॻे ताईं अदालत खे आगाह करण जी हिदायत। चीफ जस्टिस रिमार्क्स में चयो त सभई वकील पंहिंजी पार्टी सरबराहनि खे फ़ोन करे मुशावरत कनि, को न को हल निकिरी ईंदो। ॿुधणीअ दौरान पीटीएम फुल कोर्ट जोड़ण वारी दरख़्वास्त वापसि वरिती। चीफ जस्टिस रिमार्क्स में चयो त निज़ाम खे मफ़लूज करण जी इजाज़त न ॾींदासीं। इस्लामाबाद जे अदालतुनि पीटीआई चेयरमैन इमरान खान जे 2 केसेस में ज़मानत मंज़ूर करे वरिती। इमरान खान काफ़िले जी सूरत में 4 केसेस में जुडिशियल कॉम्प्लेक्स आॾो पेश थियो। दहशतगर्दी टोड़ अदालत इलेक्शन कमीशन आॾो एहतजाज वारे केस में इमरान खान जी 9 मार्च ताईं पूरी ज़मानत मंज़ूर कई। बैंकिंग कोड पर मना थियल फंडिंग केस में इमरान खान जी ज़मानत पकी करे छॾी। पीटीआई चेयरमैन जे पेशीअ जे मौक़े ते अदालत आॾो सिक्योरिटीअ जा गैर मामूली इंतज़ाम, कारकुन ऐं पुलिस में ॾंद चक। पीटीआई कारकुन जुडिशियल कॉम्प्लेक्स जो दरवाज़ो बि टोड़े छॾियो। मक़ामी अदालतुनि मां ज़मानत मंज़ूर थियण बाद इमरान खान इस्लामाबाद हाई कोर्ट पहुची वियो। रजिस्ट्रार ऑफिस इमरान खान जी ज़मानत वारी दरख़्वास्त ते 3 एतिराज़ वारींदे चयो त दरख़्वास्त सिधी रीत हाई कोर्ट में कीअं दाख़िल कई वई। इमरान खान बायोमेट्रिक पनाह कराई, संदसि सहीअ में बि फ़र्क़ु आहे। जजिस खे गारियूं, अदालतुनि ते हमला, जुडिशियल कॉम्प्लेक्स में भञटा, फॉरेन फंडेड ऐं घड़ी चोर वटि को बि जवाब नाहे। जॾहिं पेशीअ लाइ तारीख़ ते तारीख़ ॾिनी वेंदी आहे त ईअं ई थींदो। हिकु शख़्स अदालती निज़ाम ते हमला करे रहियो आहे, को नोटिस नथो वरितो वञे। वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब जो इमरान खान जी अदालत में पेशीअ ते रद्द अमल। जारी कयल बयान में मरियम औरंगज़ेब चयो त इमरान खान जॾहिं बि अदालत में पेश थिए थो, अहिड़ो तमाशो थियो आहे। इमरान खान खे गिरफ़्तार करणु घुर्जे, संदसि जेल भरियो तहरीक जो शौक़ पूरो थी वेंदो। सुप्रीम कोर्ट जे जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा केस ॿुधणीअ लाइ मुक़ररु करण वारे तरीक़ेकार ते एतिराज़ वारींदे ॿुधणीअ खां इनकार करे छॾियो। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा ऐं जस्टिस यहया आफ़रीदी पारां केस जी ॿुधणीअ जो तरीक़ेकार मालूम करण बाद रजिस्ट्रार पेश थी ॿुधायो त खेनि चीफ जस्टिस जो सेक्रेटरी बेंच तब्दील करण ऐं मुक़ररु करण लाइ चवंदो आहे। जस्टिस फ़ाइज़ ईसा रिमार्क्स ॾिना त छा सुप्रीम कोर्ट जो स्टाफ बेंच तब्दील कंदो। ओचितो बेंच तब्दील करण सां शक शोभा जनम वठंदा आहिनि। दरख़्वास्त गुज़ारनि ऐं संदनि वकीलनि खां मौसद करियां थो त अॼु केस जी ॿुधणी नथो करे सघां। वज़ीर आज़म मुल्क में वणकारी मुहिम जो इफ़्तिताह करे छॾियो। तक़रीब में ॻाल्हाईंदे शहबाज़ शरीफ़ चयो त सॼे मुल्क में वणकारी मुहिम शुरू कई वई आहे। वणकारीअ खे मुल्की सतह ते हथी ॾियाराइणी पवंदी। पाकिस्तान में मौसमियाती तब्दीली सबबि बदतरीन ॿोॾि आई। ताज़ी आयल ॿोॾि सबबि मुल्की मईशत खे $30 अरब जो नुक़सान पहुतो। जंगी सूरत में बि वणनि जी वाढीअ खां रोकियो वियो आहे। हिन मंसूबे खे ॿाहिराड़ीअ वारनि इलाइक़नि ताईं पखेड़ियो वेंदो, जेका क़ौम जी ख़िदमत आहे। वज़ीर आज़म इस्लामाबाद में स्कूल ऑन व्हील्स मंसूबे जो बि इफ़्तिताह कयो। पाकिस्तान ऐं IMF विच में स्टाफ लेवल मुआहिदो देर जो शिकार। नाड़े वारी वज़ारत जे ज़रियनि मूजिबि कुझु ॾींहं पाकिस्तान ऐं IMF विच में ॻाल्हियूं न थी सघियूं। ॻाल्हियूं 2 मार्च खां ॿीहर शुरू थियण जो इम्कान। ज़रियनि मूजिबि ॻाल्हियूं बिजली बिल्स में रहियल रातुनि जी उघाड़ीअ बाद थींदियूं। IMF जे शर्तुनि तहत हुकूमत खे
सेल्स टैक्स में वाध जो नोटिफिकेशन जारी करणो पवंदो। मॉनेटरी पॉलिसी में भी इज़ाफ़े जो ऐलान ज़रूरी करार। स्टेट बैंक पारां IMF जे शर्तुनि तहत मॉनेटरी पॉलिसी 16 मार्च बदिरां 2 मार्च ते जारी करण जो इम्कान। नेपरा डिस्कोस जी दरख़्वास्त ते बिजली फी यूनिट 48 पैसा महांगी करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। डिस्कोस जे जनवरी दौरान फ्यूल चार्जिस एडजस्टमेंट बाबति नेपरा हेडक्वार्टर्स में अवामी ॿुधणी मुकमल थियण बाद मंज़ूरी ॾिनी वई। नेपरा ॼाणायो त CPPA जे FCA जी मद में ₹1.17 फी यूनिट इज़ाफ़े जी दरख़्वास्त जमा कराई हुई। डेटा जी शुरूआत जांच पड़ताल मुताबिक़ इज़ाफ़ो 48 पैसा फी यूनिट थिए थो। वाध रुगो 1 महीने लाइ लाइफलाइन खां सवाइ समूरनि सावतियुनि ते लागू हूंदी। सिंध असेंबलीअ में ॾाज ऐं शादीअ जा गैर ज़रूरी ख़र्च ख़त्म करण बाबति ठहराउ पेश। PTI MPA ठहराउ पेश कंदे चयो त गैर ज़रूरी ख़र्चनि सबबि छोकिरियुनि जी शादी न पई थिए। ऐवान खे इन हवाले सां कानून साज़ी करणु घुर्जे। सूबाई वज़ीर मुकेश कुमार चावला चयो त इन हवाले सां सिंध हुकूमत जो बिल मौजूदु आहे। ठहराउ जो को फ़ाइदो नाहे। सिंध हुकूमत पारां सुभाणे खां कराची में वधीक 2 नवनि रूट्स ते पीपल्स पिंक बस सर्विस शुरू करण जो ऐलान। पावर चौरंगी नॉर्थ कराची खां इंडस अस्पताल रूट 2 ते सुभाणे खां पिंक बस हलाई वेंदी। सूबाई वज़ीर शर्जील मेमन चयो आहे त कराची में पीपल्स बस सर्विस हलाइण लाइ वधीक नवनि रूट्स ते सर्वे जो कमु मुकमल कयो पियो वञे। चाहियूं था त जल्द खां जल्द नवनि रूट्स ते पीपल्स इलेक्ट्रिक बस शुरू कई वञे। सूबाई सलाहकार मंसूर वसाण इमरान खान जी नाअहलीअ जो ख्वाब ॾिसी वरितो। संदसि चवणु आहे त इमरान खान मार्च में नाअहल थींदो ऐं जेल बि वेंदो। इमरान खान जॾहिं नाअहल थी जेल वेंदो त उन जा पुराणा साथी खेसि छॾे वेंदा। जारी कयल बयान में मंसूर वसाण चयो त जेल भरियो तहरीक हलाइण को आसान कमु नाहे। इमरान खान में इहा जुरत ई नाहे। जेल भरियो तहरीक हलाइण लाइ पहिरीं पाण गिरफ़्तारी ॾियणी पवंदी आहे। सूबाई वज़ीर मखदूम महबूबुज़्ज़मा जे प्रिंसिपल असिस्टेंट सैफ शाह पारां शादी तक़रीब में खेसि पहिरियल डॉलर्स जे हार ऐं सोने ताज जी वज़ाहत लाइ वीडियो बयान जारी। बयान में चयो वियो त डॉलर्स जो हार मखदूम हाउस जे कंहिं फ़र्द न पर नंढपिण जे हिक दोस्त पारायो। हार $90 जो आहे। पाकिस्तानी करंसी मूजिब रक़म 24,500 थिए थी। ताज सोनो न आहे पर उन मथां सोनो पाणी चढ़ियल आहे। गरीब जा ॿार सरकारी स्कूल्स में पढ़नि था। अव्हां स्कूल्स में फर्नीचर नथा ॾेई सघो त तालीम कीअं ॾींदा। 30 ॿारनि ते हिकु उस्ताद हुअणु लाज़मी आहे। 50,000 उस्तादनि जी भर्ती छो नाहे कई वई। जस्टिस सलाउद्दीन पवरचा सरकारी स्कूल जी बंदिश केस में रिमार्क्स। तालीम खाते स्कूल बंदिश बाबति रिपोर्ट पेश कंदे चयो त सखर में डिवीज़न 219 ऐं सागर ज़िले में 201 स्कूल खोलण ताईं अञा ताईं बंदि आहिनि। नौशरो फिरोज ज़िले में बंदि पयल 301 स्कूल्स खोलिया विया। थरपारकर में 628 स्कूल्स बंदि आहिनि। 95 खोलिया विया। उमरकोट ज़िले में बंदि पयल 417 स्कूल्स मां 69 स्कूल्स खोलिया विया। अदालत रिमार्क्स में चयो त जेकॾहिं जमा करायल डेटा ग़लति निकिती त कार्रवाई कई वेंदी। KTN न्यूज़ मेहरापुर जे शहीद रिपोर्टर अज़ीज़ मेमन जी बेवा लाॾाणो करे वई। शहीद अज़ीज़ मेमन जी बेवा जेरे जे बीमारीअ सबबि केतिरनि ॾींहनि खां गिम्स अस्पताल में इलाज हेठि हुई। KTN न्यूज़ सथ पारां जमुना अज़ीज़ जे लाॾाणे ते ॾुखोयल कुटुंब सां तासियत जो इज़हार।